अलीमा खान अडियाला से मुलाकात करने के बाद आ चुकी हैं। अस्सलाम वालेकुम, मैं हूं फैसल तारिड़। आज ही अडियाला जेल के बाहर अलीमा खान पर हमला होता है। उस हमले के बाद अब मुख्तलिफ खबरें और मुख्तलिफ दावे सामने आ रहे हैं कि जी हमला आवर का ताल्लुक पीटीआई से था, हमला आवर का ताल्लुक केपीके से था, वो किस गाड़ी के अंदर आए थे, उस गाड़ी का नंबर क्या है, किसके नाम पर रजिस्टर्ड है, मुख्तलिफ बातें हो रही हैं। और जो रावलपिंडी पुलिस दावा कर रही है, जिन इत्जाजियों के हवाले से दावा किया जा रहा है कि इन लोगों ने अलीमा खान पर हमला किया है, उनकी मेरे पास 5 से 6 मिनट की वीडियो भी मौजूद है। वो वीडियो भी मैंने आपके सामने रखनी है। अब क्योंकि ये सारा मामला होता हुआ मैंने अपनी आंखों से देखा, सुबह से लेकर पूरा दिन अडियाला जेल की कवरेज इस चैनल के जरिए आपके सामने रखी। इवन इस वक्त जो सोशल मीडिया पे वो वीडियो वायरल हो रही है, जिस गाड़ी के अंदर भागकर वो जो हमला आवर खवातीन थी और उनके साथ एक नौजवान था, उनको जिस तरह से पुलिस ने फरार करवाया, फिर पीटीआई के एक जज्बाती वर्कर ने जिस तरह से उस हुंडा BRY गाड़ी को तोड़ दिया, उस पर बड़ा सा मुक्का मार के, तो वो सारा कुछ मैंने ही रिकॉर्ड की, मेरे मोबाइल की ही वो रिकॉर्डिंग है और वो सारी सोशल मीडिया पर शेयर हो रही है। तो इस हवाले से भी आपको बताना है कि क्या दावे हो रहे हैं, कितने किस तरह के दावे और कितने झूठे हैं, कितने सच्चे हैं, फिर वीडियो भी आपके सामने रखनी है। आपसे गुजारिश है इस YouTube चैनल को जरूर सब्सक्राइब करें, क्योंकि हम फील्ड के अंदर जाके हकीकी खबरें आपके सामने रखती हैं और कोशिश करती हैं कि बगैर किसी लगी लिपटी के तज्जिया और खबरें जो फैक्ट्स हैं वो आपके सामने रखे जाएं। चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक करें, शेयर करें और अपनी राय का इजहार जरूर करें। देखें, 2-3 चीजें जल्दी के साथ मैं आपके सामने रख लूं, फिर वो वीडियो मैंने आपको दिखानी है जिनके हवाले से रावलपिंडी पुलिस ये दावा कर रही है कि ये हैं वो हमलावर। एक तो अलीमा खान के वकील ताबिश फारूक ने वजीर आला पंजाब मरियम नवाज और 10 दीगर अफराद के खिलाफ मुकदमे के इंदराज की दरखास्त दे दी है। ये जो आज इमरान खान की फैमिली पर हमला किया गया है, और हमने अडियाला से यह भी रिपोर्ट किया था, बावजूद इसके कि हमला हुआ भगदड़ मच गई। मैं हैरान हूं कि अलीमा खान टस से मस नहीं हुई और उन्होंने अपने भाई का पैगाम पहुंचाया। अब जो गाड़ी थी BJS 608, 2 दावे हो रहे हैं। एक ये कि ये सिंध एक्साइज में एक आल्टो का नंबर है, और इस्लामाबाद के रिकॉर्ड के मुताबिक हुंडा BRV जिसमें खवातीन गई वो पिंडी के एक शख्स के नाम पर है। यानी सिंध के अंदर वो आल्टो, जो सुजुकी आल्टो छोटी गाड़ी होती है, वो डब्बा, वो नंबर उसको अलर्ट लगा हुआ है। और ये जो गाड़ी थी इसका भी असली जो है वो मालिक नहीं था, बल्कि नंबर प्लेट मुबैना तौर पे जाली लगाई गई थी। बताया ये जा रहा है कि अलीमा खान पर अंडा फेंक कर खवातीन जिस गाड़ी में फरार हुई, उस गाड़ी के मालिक का नाम आरफ सुल्तान वल्द मुमताज अली मुगल है, जो मुबारक लेन अडियाला रोड का ही रिहायशी है। और ये वाकया भी अडियाला रोड पर ही जो है वो पेश आया है। मैंने जो वीडियो 13 मिनट की इस मेरे YouTube चैनल पे पड़ी होगी, उसके अंदर पूरी तफसील से वो किस तरह गाड़ी के अंदर सवार हुए, उस गाड़ी को किस तरह से पीटीआई के वर्कर ने मुक्का मार के उसकी जो सामने वाली फ्रंट विंड स्क्रीन होती है, फ्रंट स्क्रीन, उसको तोड़ा, वो सारा कुछ जाके आप दोबारा कंफर्म कर सकते हैं। और उसी के वो क्लिप जो है इस वक्त सोशल मीडिया पे वायरल भी हो रहे हैं। एक तो ये बात हो गई। दूसरे नंबर पे अब मैं जरा रावलपिंडी पुलिस के तर्जमान का बयान आपके सामने रखूं, और फिर मैंने आपको बताना है, फिर वीडियो आपके सामने रखनी है कि पुलिस के तर्जमान के मुताबिक जो वीडियो है वो आपके सामने चलानी है। अच्छा, अलीमा खान पर वो कहते हैं, तर्जमान रावलपिंडी पुलिस का बयान, दागल के मुकाम पर प्रेस कॉन्फ्रेंस के दौरान अलीमा खान पर अंडा फेंकने वाली खवातीन का ताल्लुक पीटीआई से है। उन्होंने ताल्लुक पीटीआई से बना दिया। अच्छा, केपी से ऑल गवर्नमेंट एम्प्लॉइज ग्रैंड अलायंस और ऑल पाकिस्तान क्लर्क एसोसिएशन के अफराद अपने मुतालबात के सिलसिले में एहतजाज करने आए थे, जिनको फैसिलिटेट किया गया। मैं वीडियो उनके आपके सामने रखूंगा कि वो इतनी अहम जगह पर पहुंच कैसे गए। अगर उनके कोई कंसर्न थे तो वो वजीर आला हाउस के बाहर जाके एहतजाज करते, गंडापुर के खिलाफ एहतजाज करते। वो नारे लगा रहे थे ना कि गंडापुर इस्तीफा दे, गंडापुर नायल है, गंडापुर नखट्टू है। और हमने उनसे पूछा भी कि भाई आप यहां पे क्या लेने आए हो? अगर आप अलीमा खान को प्रेस कॉन्फ्रेंस नहीं करने दे रहे, अलीमा खान का ताल्लुक तो सियासत से नहीं है, उसके पास कोई ओहदा नहीं है।
آپ کدھر آ گئے؟ علیمہ خان کو روکنے کے لیے پریس کانفرنس نہیں کرنے دیں گے، اور پریس کانفرنس کے دوران بھی اونچی اونچی آواز میں بھگدڑ وہاں پہ مچاتے رہے، نعرے لگاتے رہے، بدتمیزی وہ کرتے رہے. وہ ساری فوٹیج میں آپ کے سامنے رکھوں گا تاکہ دودھ کا دودھ اور پانی کا پانی ہو جائے. تو وہ بتا رہے ہیں جی بیسیکلی آل پاکستان کلرک ایسوسی ایشن کے افراد نے اپنے مطالبات کے سلسلے میں احتجاج کرنے آئے تھے. خواتین کے سوالات، ورکر تو پہنچ نہیں پاتے، اتنی اہم جگہ پر گرفتار کر لیے جاتے ہیں، یہ کیسے پہنچ گئے؟ سوال یہ بھی اٹھتا ہے. اور پولیس کی پروٹیکشن کے اندر اب زیادہ بولیں گے، یہاں پاکستان کے اندر آپ کو زیادہ بولنا بھی آپ کے لیے مسائل کھڑے کر دیتا ہے. ورنہ جو ہم نے وہاں پہ آنکھوں کے ساتھ، اپنی آنکھوں کے ساتھ پولیس کا رویہ دیکھا ہے، اور پولیس نے جس طرح سے ان حملہ آور کو پروٹیکٹ کیا ہے، وہ میرے چینل پہ جا کے وہ جو 13 منٹ والی پہلی ویڈیو ہے 1 لاکھ سے زیادہ لوگ دیکھ چکے ہیں، اس کو دیکھیں گے تو آپ کو اندازہ ہو جائے گا، یعنی کوئی دودھ کا دودھ اور پانی کا پانی ہو جائے گا، پوری تفصیل کے ساتھ وہ ساری معلومات اور وہ جو ہوا نا واقعہ، وہ جو ہے وہ آپ کے سامنے رکھا ہوا ہے. کہتے ہیں اچھا، مطالبات کے سلسلے میں احتجاج کرنے آئے تھے. خواتین کے سوالات پر علیمہ خان کی جانب سے جواب نہ دینے پر انڈا پھینکنے کا واقعہ پیش آیا. اب یہاں پہ بطور عینی شاہد میں آپ کو بتانا چاہتا ہوں کہ خواتین نے تو وہاں پہ کچھ سوال ہی نہیں کیا. ابھی تو پریس کانفرنس جاری تھی، ابھی سوالات کا وقت نہیں شروع ہوا تھا، ابھی وہ اپنی بریفنگ دے رہی تھی جب یہ انڈا پھینکے گئے. اور ایک انڈا نہیں تھا، ان کے پاس کافی انڈے تھے، اور انڈا ایک وہاں پہ پیچھے ان کو اٹھاتے ہوئے گرا بھی، پیچھے بھی گرا، تو ایک انڈا نہیں تھا. اور ان خواتین کا تعلق کوئی ان امپلائز سے نہیں تھا، امپلائز باہر الگ سے. میں نے پوچھا بعد میں جا کے، میں نے کہا بھائی آپ احتجاج کرنے آئے تھے، یہ آپ کا حق ہے، ٹھیک ہے آپ نے احتجاج کیا، یہ کہیں آپ نے تو نہیں یہ انڈے مروائے؟ تو انہوں نے قسم اٹھائی، انہوں نے کہا نہیں، قسم اٹھاتے ہیں ہم اتنے کام ظرف نہیں ہیں. اور یہ کہنے کہ سوال تو وہاں پہ ہوئے ہی نہیں، کیونکہ میں وہاں پہ، ہم وہ دیگر صاحب بھی موجود تھے، تو ہمارا کام ہے فیکٹ بیان کرنا. کہتے ہیں علیمہ خان کی جانب سے جواب نہ دینے پر انڈا پھینکنے کا واقعہ پیش آیا. واقعے میں ملوث خواتین کو پولیس تحویل میں لے لیا گیا ہے. اب یہ جناب ترجمان صاحب بتا رہے ہیں، اور دوسری طرف ایک نیریٹو بنایا جا رہا ہے کہ بیسیکلی یہ جو حملہ ہے نا، وہ یہ پی ٹی آئی کے اندر سے کروایا گیا ہے، اور حملہ سماویہ طاہر نے کروایا ہے. اس وقت ٹویٹر پر، سوشل میڈیا پہ نا ایک نیریٹو ویڈیوز بنا کے ان پہ دائرے لگا کے، تیر لگا کے کہ یہ سماویہ طاہر آئی ہیں. میں آپ کو بتا دوں، جب پریس کانفرنس علیمہ خان کر رہی تھی تو میں ان کے لیفٹ سائڈ پہ کھڑا ہوا تھا، سن رہا تھا تاکہ وی لوگ کرنا ہے، لوگوں کو بتایا جائے کہ آج اصل میں اندر ہوا کیا، ڈالا کہتے سوات کیا ہوئی. تو وہ اچانک یہ سارا واقعہ آنکھوں سے دیکھا، تو آپ وہ کہہ رہے ہیں نہیں وہ سماویہ طاہر آئی ہیں، سماویہ طاہر نے اشارہ کیا ہے کہ آؤ آؤ حملہ کرو. یعنی وہ اس طرح کا نیریٹو بنا رہے. ایک طرف کہہ رہے ہیں پی ٹی آئی کی خواتین تھی، ایک طرف کہہ رہے ہیں سماویہ طاہر تھی، ایک طرف کہہ رہے ہیں کہ نہیں وہ جو ملازمین کلرک ایسوسی ایشن والے تھے نا ان کا تھا، اور ساتھ ہی کہہ رہے ہیں کہ وہ جی خواتین نے سوال کیا، جواب نہیں ملا. سوال جواب تو بھائی وہاں پہ وہی نہیں، پریس کانفرنس جاری تھی، اور دوسری طرف جعلی نمبر پلیٹیں، یعنی ٹوٹل نظام، سارا نیریٹو جعلی ہے. اب ذرا پلیز آپ ویڈیوز دیکھیں، وہ ویڈیوز جو احتجاج کرنے کے لیے آئے تھے اور علی امین گنڈاپور کو برطرف کرنے کے انہوں نے نعرے بھی لگائے، ان کی گفتگو بھی میں نے ریکارڈ کی ہے، سوالات بھی کیے ہیں، وہ بھی آپ دیکھیں. اور یہ میں اس لیے آپ کو دکھانا چاہتا ہوں کہ یہ وہ لوگ ہیں جن پر الزام لگایا جا رہا ہے کہ ان لوگوں نے، یہ جو کے پی کے والے آئے تھے ملازمین، انہوں نے علیمہ خان پر حملہ کیا ہے. اور دوسری جو سب سے اچھی خبر ہے علیمہ خان کے لیے، یعنی ایک طرف تو یہ ہوا نا، جو اچھی خبر ہے آج وہ یہ ہے علیمہ خان کا دوسرا بیٹا شیر شاہ خان. کل شاریز خان کو کوٹ لکھپت جیل سے رہا کیا گیا تھا، تو آج علیمہ خان کا چھوٹا بیٹا شیر شاہ خان، ان کو بھی رہا کر دیا گیا ہے. تو جہاں اتنی نیگیٹو آج سارا دن چیزیں ہوئی، علیمہ خان کی فیملی کے لیے، عمران خان کی فیملی کے لیے یہ پوزیٹو چیز تھی کہ علیمہ خان کے دوسرے بیٹے کو بھی آج ضمانت ملی. یعنی پہلے دونوں بیٹوں کی گرفتاری، پھر آپ رہائی، اور آج پھر علیمہ خان پر حملہ ہو گیا. یہاں پر آپ لوگ کس کے ساتھ بات کرنے کے لیے ہم آئے ہیں؟ صرف عمران خان کی رہائی ہے. میں اڈیالہ جیل کی سپرڈنٹ کو اپلیکیشن بھی دیں گے کہ ہمارا بات ادھر پہنچائے. کون سے ڈپارٹمنٹ سے؟ یہ مختلف قسم ڈپارٹمنٹ عقیدہ ہے. نہیں ابھی تو اس سے ملاقات بھی نہیں ہوئی. ہم اس سے بھی ریکویسٹ کرتا ہوں کہ یہ سارے پی ٹی آئی والے ہیں، ہم نے 99% نوٹس کو دیا ہے کہ پی کے میں اور کوئی بھی ہے نہیں ہے، نہیں میں نے نہیں پی ٹی آئی کے علاوہ. لیکن ان ظالمان جو منسٹر، جو وزیر اعلیٰ، جو امپورٹڈ وزیر خزانہ، انہوں نے لوگوں پہ مسلط کیا. وہ اپنی عیاش و خرچوں میں مصروف ہے اور وہ سارے ملازم کو تنگ کر رہے ہیں. آپ لوگوں کے ساتھ تحریک انصاف کے گورنمنٹ ہے، وہاں پہ بات نہیں کی پختونخوا میں؟
यार अली अमीन गंडापुर बैरिस्टर हमारे इलाके का है। हमने 4 दफा इसको रिक्वेस्ट की, एप्लीकेशन लिखी कि वज़ीर आला साहब को कहे कि मेरे साथ बैठ जाए। हम 40 तंजीमों के चेयरमैन है पूरी खैबर पख्तूनख्वा की, उन्होंने अभी तक न मुज़ाकरात कर रहे हैं। जब हम इसकी सीएम ऑफ उसकी जाए, लोग पुलिस खड़े थे, मना कर दे कि मुज़ाकरात न करे। दूसरी बात यही है, जो वज़ीर ख़जाना है इम्पोर्टेड, उन्होंने अपने साथ देवाल ब्लॉक कर दिया, दरवाजे, मुज़ाकरात नहीं करते। हम मजबूरन इधर आते, तकरीबन 400-500 बंदे आए थे इमरान खान साहब के लिए। मैं इमरान खान साहब को रिक्वेस्ट करूंगा कि इन लोगों से पूछा जाए, अगर आपकी वजह से हम लोगों ने उसको वोट दिया है, अगर आप नहीं थे तो ये लोग 5 वोट भी नहीं ले सकते। इसलिए हम आए कि हमारा फरियाद में इमरान खान साहब से करूंगा। आपके साथ जो आपके कोलीग, तो क्या सरकारी मुलाजिमीन के अभी तक मसाइल हल नहीं हो रहे? सर अभी तक कोई भी मसला हमारा हल नहीं हुआ, इसलिए तंग आ चुके हैं, हम इधर आए। हम खैबर पख्तूनख्वा के तमाम सरकारी मुलाजिमीन का मुकदमा हम बानी पीटीआई के खाले है कि हम अपनी तमाम सरकारी मुलाजिमीन की आवाज जो है वो हम पीटीआई इमरान खान के कानों तक पहुंचाए। अब आप क्योंकि यहाँ आए हैं, अली अमीन गंडापुर के खिलाफ नारेबाजी भी की जा रही है, बिल्कुल भी करेंगे, मुर्दाबाद के नारे भी लगाए जा रहे हैं। क्या उन्हें आप इस ओहदे से बर्खास्त कराने की दरखास्त करेंगे, क्या करेंगे? हम ये भी करेंगे। और मैं इमरान खान साहब से रिक्वेस्ट करूंगा कि केपीके में उन्होंने इतनी करप्शन की है, इसको इंक्वायरी की जाए। केपीके लोगों ने उन्होंने इंसाफ के नाम पे वोट दिया है कि वो और लोगों के साथ इंसाफ करे, मुलाजिमीन के साथ इंसाफ करे। मुलाजिमीन तकरीबन 7 लाख मुलाजिमीन है, वो 7 लाख मुलाजिमीन के साथ इंसाफ नहीं करेगा तो वो आवाम के साथ क्या करेगा? अगर हुकूमत मरकज ने हमको 40% इंक्रीज किया है तो केपीके में उन्होंने 25% किया है। हमारा पेंशन उन्होंने खत्म कर दिया। अभी तो हमारे निचकारी हो रही है इदारों के, वो प्राइवेटाइजेशन की तरफ चल रहा है, अपनी अय्याशों के लिए पैसे बच कर रहे हैं। हम मजबूरन इधर आए हैं, हम क्या करेंगे यार? हमने इसलिए वोट दिया कि वो हम पे जुल्म कर रहा है। आपके मुताबिक केपीके का नया वजीर आला कौन होना चाहिए? बस इमरान खान साहब को, जो भी ईमानदार बंदा हो उनको होना चाहिए। अच्छा ये आपके जो दोस्त यहाँ पर आपके साथ एहतिजाज के लिए आए हैं, उनमें से कुछ लोग ये कह रहे थे कि हम अलीमा खान को प्रेस कॉन्फ्रेंस नहीं करने देंगे, एहतिजाज करेंगे। अभी हम एहतिजाज किए। इन मुतालबात का अलीमा खानम की प्रेस कॉन्फ्रेंस से क्या ताल्लुक है? वो तो केपीके के ना कोई नुमाइंदा है, ना उनका हुकूमत से कोई ताल्लुक है। आप एहतिजाज अडयाला के बाहर जाके करें, अलीमा खान की प्रेस कॉन्फ्रेंस को क्यों रोक रहे हैं आप? हम इसलिए नहीं रोक रही है, वह हुकूमत की इमरान खान की है। इमरान खान नॉमिनेट किया है गंडापुर, अगर इमरान खान जो भी ऑर्डर करेगा वो मानेगा। अलीमा खान आज भी ये सीएम को फोन करे, इसका मसला है, कल हम पीटीआई वाले हैं, हम और कोई है नहीं है, तो हम भी इसके साथ है। मैंने वोट भी दिया है, हमने सिर्फ 45 को दिया है ना, 99% रिजल्ट हमने इसको दिया है। हम तो पीटीआई वाले हैं, हम इसलिए हम दिल्ली के लिए आए हैं। अलीमा खान को होना चाहिए कि इसके भाई की वसातत से इसको फोन करके मैंने भाई को इसलिए नॉमिनेट किया कि वो सरकारी मुलाजिम और हमसे जुल्म करते हैं। ये जुल्म नहीं है, इसलिए हम आए यार। इस वक्त आप देख रहे थे कि अडयाला एक तरफ तो आज समात भी तोशाखाना 2 की, जो सिर्फ अली अमीन गंडापुर को बरतरफ करने के लिए अडयाला के बाहर ये एहतजाज आप देख रहे हैं। पाकिस्तान दिल्ली लेबर फेडरेशन जिंदाबाद, पाकिस्तान दिल्ली लेबर फेडरेशन जिंदाबाद। एक रियासत दो दस्तूर। उसी तरफ आप देख रहे हैं अलीमा खान इस वक्त बाहर आ चुकी हैं। एक रियासत दो दस्तूर, एक रियासत दो दस्तूर। हमारे मुतालिबात को मंजूर करो, हमारे मुतालिबात को मंजूर करो, हमारे मुतालिबात को मंजूर करो। साढ़े हक, साढ़े हक, साढ़े हक। अलीमा खान अडयाला से मुलाकात करने के बाद आ चुकी हैं। हमारे मुतालिबात को मंजूर करो,